1 घंटा 30 मिनट। बोलिए राजा रामचंद्र की, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास महाराज की जय, बोलिए आदि शक्ति महाकाली मैया की जय, बोलिए ग्राम के सभी देवी देवताओं की जय, बोलिए अपने अपने माता पिता सदगुरुदेव की जय। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना, रामा राधे श्याम वंदना, सीताराम वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना राम। सीताराम वंदना रामा, राधे श्याम वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना रामा, अंजनी के लाला वंदना, सीताराम वंदना हो राम। सीताराम वंदना रामा, राधे श्याम वंदना राम। सीताराम वंदना रामा, राधे श्याम। जय हो। सीताराम वंदना रामा, राधे श्याम वंदना राम। सीताराम वंदना रामा, राधे श्याम वंदना राम। सीताराम वंदना रामा, राधे श्याम वंदना राम। सीताराम वंदना रामा, राधे श्याम वंदना हो राम। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। रामा रामा, रामा रामा, रामा रामा, राम सिया राम, सिया राम, राम भजो सिया, राम भजो सिया, राम भजो सिया, राम राम, राम भजो सिया, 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 राम भजो, राम भजो सिया राम। राम भजो सिया, राम भजो सिया, राम भजो सिया, राम राम। राम भजो सिया, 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 राम भजो सिया राम। भजो सिया राम, भजन सिया राम, राम राम। भजो सिया राम, भजन सिया राम, राम राम। सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम। भजो सिया राम, भजन सिया राम, राम राम। भजो सिया राम, भजन सिया राम, राम राम। सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम। राम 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 राम। सिया राम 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 हो। राम हे राम हे राम हे राम, राम भजो सिया राम। राम सिया राम सिया राम हे राम। राम सिया राम सिया राम हे राम। राम सिया राम सिया राम हो, भजो ना राम सिया राम सिया राम। भजो ना राम सिया राम सिया राम हो, भजो ना राम सिया राम सिया राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम सिया राम सिया राम हो राम। राम सिया राम सिया राम हो राम। गा लेबो, गा लेबो, गा ले भजन सिया राम। गा लेबो, गा लेबो, गा ले भजन सिया राम। गा ले भजन सिया राम, भजन सिया राम हो राम। गाबो भजन सिया राम, भजन सिया राम हो राम। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। ओ प्रथम चरण गणपति ला हो राम, प्रथम चरण गणपति ला। ओ प्रथम चरण गणपति ला हो राम, प्रथम चरण गणपति ला। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम गणपति ला। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। रामे हो सिया राम, रामे हो सिया राम, रामा हे रामा हे रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हे रामा हे रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हे रामा हे रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हे रामा हे रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हे रामे हो रामा, रामा हे रामे हो राम, रामा हे रामे हो रामा, रामा हे रामे हो राम। राम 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 सिया राम राम राम, राम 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 सिया राम राम राम। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। आओ रे गाबो राम, आओ रे गाबो राम, जुरमिल के मैया के गुण गाबो राम। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। गाबो राम, गाबो, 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 गाबो राम, गाबो राम, गाबो, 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 गाबो राम। गाले गाले सिया राम, गाले गाले सिया राम, राम सिया राम, राम सिया राम। रामा रामा रामे हो राम, रामा रामा रामे हो राम। छत्तीसगढ़ के कानेरी मा मैया विराजे राम, मैया विराजे राम। मैया के भक्ति शक्ति के महिमा साजे राम, महिमा साजे राम। मैया के भक्ति शक्ति के महिमा साजे राम, महिमा साजे राम, महिमा साजे राम, महिमा साजे राम। आओ रे गाबो राम, आओ रे गाबो राम, जुरमिल के मैया के गुण गाबो राम। ओ वर्णा नाम अर्थ संघा नाम रसा नाम छंदसामपि मंगला नाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। जय जय राम सिया राम, जय जय राम शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी तस्यै नमः, तस्यै नमो नमः। जय जय राम सिया राम। जननी तैं तारनहारी, तोर महिमा हे कतको न्यारी। जग जननी तैं तारनहारी, तोर महिमा हे कतको न्यारी। चिंता के हरइया मैया, करुणामयी मोर मैया, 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 मैया। जय हो काली मैया, मैया हो मैया, मैया। जय हो काली मैया, मैया हो मैया हो मैया। जय हो काली मैया, मैया काली माँ। जय हो। ओम श्री शांताकारं भुजंग शयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगन सदृशं मेघवर्णं शुभांगं श्री लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिहृर्ध्यान विद्यागम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्। बोल अखिल ब्रह्मांड नायक भगवान विष्णु की। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनहुँ रघुवर विमल जसहु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। बोल हनुमंतराय महाराज की जय हो। जड़ चेतन जग जीव जत, सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल रामा, सदा जोरि जुग पानी। बोली राघवेंद्र सरकार की, बोल सत्य सनातन धर्म की। त सबो झन कवरेज क्षेत्र से बाहर होगा। ले अब सबसे निवेदन भैया, हाथ उठा दे वइसे। दाई तुंहरो मन से अइसे, अब सबसे बिल्कुल और भगवान ला ही कहना है का, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। बोल सच्चिदानंद भगवान की। बोलिए सकल को संत साहेब बंदगी साहेब। सुमिरौ हो मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई हो राम। माई हो राम, माई हो राम, माई हो राम, माई हो राम। ओ सुमिरा हो मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई हो राम। सुमिरा हो मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई हो राम। ओ सुमर शारदा माई हो राम। ओ भज प्रेमी मन सीताराम। अरे पैसा लागे ना कौड़ी हो राम। हाँ, फोकट में भज ले सीताराम। दसों अंगुरिया म 10 जोड़ी घुंघरू, पाँव देत झनकारे हो राम। हिंदुस्तान के विश्व धरोहर कालजयी पतित पावनी महाग्रंथ श्रीमद् रामचरित्र मानस के रसिक श्रोता समाज, मोर देवी शक्ति स्वरूपा बहिनी मन ला सिया राम। देव समान बुद्धिमान, क्रांति करइया, ये गांव के भार ला लेके चलने वाला, देश के भार ला लेके चलने वाला युवा नौजवान संगवारी मन ला सियाराम। धीर धरइया, अपन जीवन के अनुभव ला बटइया, इहां के राजा दशरथ कस बुजुर्ग सियान मन ला सियाराम। हांसत, मटकत, खेलत, कूदत, एती ओती, ये चोरो बोरो घूमत मोर नान्हे नान्हे मयारू भाई बहिनी मन ला सियाराम। याज्ञवल्क भरद्वाज महादेव गिरजा के अवतार, ये विशाल ज्ञान के मंच म निर्णायक के समधी म पूजनीय गुरुदेव जी जिकर पहुंच कर हाथ ला धर के मैं चले बर सीखे हंव, अइसन मोर पूजनीय गुरुदेव जी मन ला सियाराम। अवइया, जवइया, गवइया, बजइया, नचइया, देखइया, सुनइया, अउ अपन अपन जगह म जइसन जइसन करइया, ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल बंधइया मोर पूजनीय गुरुदेव जी श्रद्धेय श्री दिलीप पटेल उद्घोषक महोदय जी ला सियाराम। हिंदुस्तान के हृदय स्थल में, ए नोनी हो, ए बच्चे लोग, कहाँ हे तुम्हार ध्यान हे? छत्तीसगढ़ में के ठन जिला हे बेटा अभी? कतका? हैं? धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई। ध्यान रखो लइका, सामने में बइठ के इधर उधर नहीं करना। अभी छत्तीसगढ़ में कतका जिला हे? हिंदुस्तान के हृदय स्थल में 33 ठन जिला ल अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, अउ छत्तीसगढ़ के धर्म धाम धराधाम बालोद जिला गुरूर विकास खंड के समीप में बसे माँ काली के अचरा लेवत जिकर कृपा बरसत पावन धराधाम कनेरी सियाराम। जय सियाराम। अउ ये कनेरी के हमर नवयुवक मंडल मन ला शायद छत्तीसगढ़ के मैं अइसे कहि सकत हंव, ये पहला मंच हे, जे भव्य मंच बनथे, एक बार जोरदार नवयुवक मंडल कनेरी वाले भाई मन बर सियाराम। जय सियाराम। प्रत्यक्ष रूप से राम कथा में सहभागी बने अउ संगे संग हमर साउंड वाले भैया मन ला, आप सबके श्री चरण ला हमर श्री दाई के दुलार मानस मंडली एवं रामधुनी मंडली सियाराम। जय सियाराम। अउ हमर पूरा टीम अउ ये बंटी गोपाल के डहर ले कोटि कोटि चरण वंदन हे सियाराम। जय सियाराम। अउ संगे संग हमर यूट्यूब चैनल वाले, कैमरा वाले भाई मन ला भी हृदय से धन्यवाद सियाराम। जय सियाराम। आवन भैया दीदी हो, श्रीमद् रामचरित्र मानस के कथा में यात्रा करबो सियाराम। जय सियाराम। भैया हो, दीदी हो, जेन प्रसंग में मैं चर्चा करे बर जावत हंव, वो प्रसंग हे रामचरित्र मानस के प्रथम सोपान बाल कांड कथे सियाराम। जय सियाराम। बाल कांड में चर्चा करबो दाई, वइसे गुरुजी मन बताथे, पूरा रामचरित्र मानस में 25 झन नारी पात्रा के चर्चा हे सियाराम। जय सियाराम। अउ ये 25 झन नारी में से एक नारी हरे, तेकर नाम हे अहिल्या सियाराम। जय सियाराम। आखिर मोर मैया हो, भैया हो, अहिल्या कथे कोन ला? पहिली जब तक अहिल्या समझ नहीं आही भैया, तब तक के कथा अंतःकरण में नहीं बइठे सियाराम। जय सियाराम। मोर भैया हो, अहिल्या, हैल्या के मतलब होथे, अरे उर्दू शब्द भैया, अउ हैल्या के उर्दू में अर्थ होथे बदसूरत कथे सियाराम। जय सियाराम। अउ हमर हिंदी वर्णमाला के सबसे पहला अक्षर कोन से बेटा? अनार के। जब हैल्या में अ लग जथे, तब बदसूरत हा खूबसूरत हो जथे सियाराम। जय सियाराम। ये दुनिया के हर जीव ला बनाने वाला परमात्मा हा बढ़िया बनाए हे, लेकिन कोई न कोई अइसे शरीर रखे हे जगह, जेला आदमी हमेशा नहीं देख सके, सुंदर नहीं हे, लेकिन पर अहिल्या के पूरा रोम रोम, पूरा शरीर तक हा सुंदर हे सियाराम। जय सियाराम। अउ साहित्य के भाषा में देखो दाई, अहिल्या, हैल्या के मतलब होथे जेन धरती में हल चले होय दाई, मतलब नांगर जोताय होय, का होय? नांगर जोताय होय, ओला कथे हैल्या। अउ जेन धरती में नांगर मत चले हो, तेला कथे अहिल्या सियाराम। जय सियाराम। आज के संसारिक भाषा में बंजर भुइयां कहि दे, या तो चुरमाटी कोड़े जाना हे त कुंवारी भुइयां कहि दे सियाराम। जय सियाराम। अउ अध्यात्म में माता अहिल्या बुद्धि हे दाई हो, का रे दाई? बुद्धि हे। कइसना बुद्धि हे? दोष रहित बुद्धि हे। अउ ये बुद्धि ला यदि भोगी ला दिया जाए तो भोग में लगाही, अउ योगी ला दिया जाए तो योग मा लगाही सियाराम। जय सियाराम। अब ये अहिल्या के कथा के चुनाव करेन तब हमर जीवन में चर्चा होही सियाराम। जय सियाराम। अब हमन ये अहिल्या के चर्चा करबो। दाई ददा हो, एकर पहिली कहि देंव, हिंदी इंग्लिश जानव नहीं, गोठियाथों छत्तीसगढ़ी, अउ मोर बंटवारा के मिले प्रसंग ल बनाथों राम नाम के कढ़ी। अउ ये कढ़ी के स्वाद हमर छत्तीसगढ़िया मन जादा जानथन, सिया राम। त कहाँ पाबे दाई, आजकल तो डेढ़ हुसियार हो गे हन, कढ़ी तक के नाम ल बदल देन, भगवान कसम। नहीं त हमर डोकरी दाई गंजी अइसे वइसे रखोथे, अउ झारा अइसन चनी अइसे रगड़ देथे, नीचे डहर चुहथे, तेला कढ़ी कथन दीदी। अउ आजकल के मन रायता कहि देथे, सिया राम। यदि हमर राम नाम के कढ़ी बनई में कोनो दीदी भैया मन ला कमी लाग जाही दाई ददा हो, अपन डहर ले सकउक सकउक नून मिर्चा डार के खा लूहू। मोर कहे के मतलब हे, यदि मोर कथा कहे में कोनो भैया दीदी त्रुटि लागी, त अपन डहर ले सोच समझ के सुन लेना, मोर निश्चित दावा हे, आप ला आनंद आही, सिया राम। जय सिया राम। एकरे सेती हमर गुरुदेव मन बइठे ते मन कहत रथे, रेंगव मुड़ी उठा के छाती ठोंक, सुनो गुनो संगी पढ़व लिखव छत्तीसगढ़ी गोठ। छत्तीसगढ़ के पावन माटी पिंवरा रंग मटासी, छत्तीसगढ़ के मोटहा चाउर जेकर अड़बड़ सुहाथे बासी, सिया राम। जय सिया राम। छत्तीसगढ़ के मोटहा चाउर जेकर गजब सुहाथे बासी, साग म राजा जिमी कांदा। कते वाला? जिमी, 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 कांदा, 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 अम्मट हवे गा, भोज के गा। साग में राजा जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी, कतको गोठियाबो, कतको सुनबो, तब ले बड़ नीक लागे। बोली छत्तीसगढ़ी, बोली छत्तीसगढ़ी, आवन छत्तीसगढ़ी में कथा कहिबो, कभी जोरदार जयकारा वीरभद्रा, बोल राजा रामचंद्र की जय। गवरी के गणराज गजानन, पहिली तोला मनांव, फूल पान अउ नरियर धर के, पहिली तोला गोहरांव। बोल गजानन स्वामी की जय हो। गौरी के गणराजा गजानन, पहिली तोला मनांव। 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 पहिली तोला मनांव हो, पहिली तोला मनांव। पहिली तोला मनांव हो, पहिली तोला मनांव। जय हो। गौरी के गणराजा गजानन, पहिली तोला मनांव। गौरी के गणराजा गजानन, पहिली तोला मनांव। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया रामा। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। जय हो। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया रामा। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम, रामा। माता तोरे पार्वती हे, पिता महादेवा। लड्डुवन के भोग लगे अउ संत कर सेवा राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम, राम। माता तोरे पार्वती हे, पिता महादेवा। लड्डुवन के भोग लगे अउ संत कर सेवा राम। लड्डुवन के भोग लगे अउ संत कर सेवा राम। गौरी के गणराजा गजानन, पहिली तोला मनांव। गौरी के गणराजा गजानन, पहिली तोला मनांव। पहिली तोला मनांव हो, पहिली तोला मनांव। पहिली तोला मनांव हो, पहिली तोला मनांव। जय हो। गौरी के गणराजा गजानन, पहिली तोला मनांव। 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 रामा गौतम नारी श्राप वस रामा, रामा सिया राम। रामा उपल देह धरि लीन्हो रामा, रामा सिया राम। राजा रामा भजो ना सिया राम, सिया रामा भजो ना सिया राम, सिया रामा भजो ना सिया रामा, भजो ना सिया रामा, भजो ना सिया राम। सिया रामा भजो ना सिया रामा, भजो ना सिया रामा, भजो ना सिया राम। आप जम्मो झन मन सोचत हो मोर दाई ददा हो, एकर नाम हे बंटी, त बने बजाही घंटी। सिया राम। पर कुछ नहीं हे भइया, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, 1 काठा धान त 21 काठा बोदरा कथे। सिया राम। जय सिया राम। ना तो मोर कर अकल हे, ना तो सकल हे, ना राग हे, ना अनुराग हे, सुर हे, ना ताल हे। मैं तो तुंहर पहिरे गोड़ के सांटी हंव वो, तुंहर लइका मन के खेले गुल्ली भौंरा बांटी हंव। सिया राम। जय सिया राम। मैं तो राम कथा गुड़ ल खवइया नानकुन चांटी हंव जी। मैं तो तुंहर पड़ोसी गुरूर तीर कन्हारपुरी के करिया माटी हंव जी, कन्हारपुरी के करिया माटी हंव जी। आवन दाई ददा हो, ये कथा के जब हमन चयन करेन, चुनाव करेन, त हमर मन में अड़बड़ अकन सवाल उठिस। सिया राम। जय सिया राम। भइया हो, दीदी हो, मैं निवेदन कर देंव, ये प्रसंग ला जब सोचेंव ना, तब रामचरित्र मानस में गोस्वामी जी हा, जेला एक दोहा म समेट दिस एकर कथा ला। कइसे समेट दिस? गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर। चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुवीर। भगवान पूछिस कि ये कोन हे? त एक शब्द म कहि दिस, गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर। त ये कथा ल कइसे कहंव? ये बड़ा विडंबना होगे। सिया राम। जय सिया राम। त एक बात के निवेदन कर दंव मोर दाई ददा हो, जब ये कथा के चुनाव करेन तब एक नीचे पंक्ति हमन ला आधार दिस। कोन से आधार? जब भगवान श्री रामचंद्र जी के चरण रज हा अहिल्या के मुड़ी माढ़िस पथरा म दाई, तब वो चैतन्य होगे। तब भगवान कथे, ए अहिल्या, तोला बैकुंठ भेज देंव कि स्वर्गलोक भेज देंव? ते बता कोन से लोक भेजों कथे। सिया राम। जय सिया राम। त अहिल्या कथे, भगवान, मोला कोनो लोक मत भेज, मोला मोर दूल्हा लोक भेज दे कथे। सिया राम। जय सिया राम। लक्ष्मण कथे, ते गजब हस वो, जेन पति तोला सतयुग में श्राप दे रिहिस हे, ते त्रेता युग के आत ले पथरा बन के भुगतत हस वो दाई, अउ ते कथस मोर पतिच कर भेज दे कहिके, त अइसे का होगिस वही दाई, ते तोर पति कर जाना चाहत हस कथे। सिया राम। जय सिया राम। तब माता अहिल्या अपन मुख में कथे, मुनि श्राप जो दीन्हा रामा, अति भल कीन्हा रामा, परम अनुग्रह मैं माना। मोर पति मोला श्राप नइ दे हे भगवान, कथे काबर? अगर मोर पति श्राप दे नहीं बल्कि मोला वरदान दे दिस, अगर श्राप नइ दे रहितिस मोर देवता, त मैं ह पथरा नइ बनतेंव, अउ पथरा नइ बनतेंव, त ते तोर चरण रज ला मोर मुड़ी मढ़ातेस कइसे, अउ मोर मुड़ी नइ मढ़ात त मैं चैतन्य होतेंव कइसे, अउ चैतन्य नइ होतेंव त तोर दर्शन पातेंव कइसे। सिया राम। जय सिया राम। तो आवन ये भाव ला आधार लेके एक दिन के बात हे। सिया राम। जय सिया राम। फेर दाई हो, मोला ये समझ नहीं आथे, 2 गज के दूरी और मास्क है जरूरी। त ए 2 गज छोड़े हो का, बीच में पोंडा दिखा चंदवा पर गे तेला। अभी कट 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 करतिस, त जेकर मन ह कथा सुने बर चंगा नहीं हे, तेला तारे बर दुनिया में गंगा नहीं हे। सिया राम। जय सिया राम। तो जतका झन अपन जीवन के बहुमूल्य समय ये मानस ठौर में बितात हो मोर धैया दीदी हो, एकर बर मैं हृदय ले आप ला घोलंड घोलंड के, उलंड उलंड के पांव परत हूँ। सिया राम। जय सिया राम। बस मोर एक निवेदन रही मोर दाई ददा हो, अब सबके ध्यान कथा कोती होना चाहिए। मन के चार अवस्था हे, मन, बुद्धि, चित्त, अहंकार। कथा सुनना हे त तीन लगा, मन लगा, बुद्धि लगा, चित्त लगा, अहंकार ला छोड़ दे। मोर बोली भाखा समझ आए चाहे झन आए मोर दाई ददा हो, बिल्कुल बहिनी तुम्हर मन से निवेदन हे भैया, अपन अपन मुड़ी ल अइसे अइसे हला दू, तहन मैं समझ जाहूं, समझ गे कथे। सिया राम। जय सिया राम। त आवन भैया दीदी हो, ये कथा के शुरुआत कइसे करत हे, फिर भी एक निवेदन कर देंव मोर मैया हो, ए राम कथा सबले पहिली कोन गइस होही दाई? कोन गइस होही वो? हैं? हम का जानी, हम का जानी, दुरुग भिलाई के पानी रे। मंच में बइठ के हर साल रामायण होथे, हर साल राम सत्ता होथे, अउ तुमन तो वइसे बइठे हो, जनम नहीं टीवी देखे ल बइठे हो। साथी साथ निभाना साथिया, अइसे कथा सुने बर बइठना, ध्यान एकाग्र चित्त करके बइठना। कनेरी के नाम हिचे नहीं हे, कनेरी ला पूरा आल छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ से बाहर जानथे। काबर मालूम हे? रामधुनी के अतका बड़ मंच सजथे अउ मानस के मंच सजथे करके। लेकिन सुनइया मन के ध्यान कइसना होना चाहिए? कथा ल कोन गइस सबले पहिली? कोन? हे, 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 हे। बोला, हमार घर डोकरा बाबा उमेगा हो। देख ना ते। कोन गइस? हो मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ ना, हो शंभुनाथ ना। हो मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ ना, हो शंभुनाथ ना। महादेव। महादेवा तेरा डमरू नगाड़ा करता ही जाए रे हो महादेवा हो, महादेवा तेरा डमरू नगाड़ा करता ही जाए रे। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे, ओ शंभुनाथ राम, ओ भोलेनाथ रे, ओ शंभुनाथ राम। रचि महेश निज मानस राखा, पावहिं समय सो उमा संग भाखा। सिया राम। जय सिया राम। एक दिन के बात दाई हो, सोचो ना वो, दिन नोहे रात हे, बिहनिया बिहनिया के बात हे। सिया राम। जय सिया राम। सोचो मैया कतका जोरदार रिहिस होही बहिनी, घर वाला हा कथा कहाय अउ घर वाली कथा सुने, कितना बढ़िया घर रिहिस होही। अउ तहू मन तो दाई छो, तहू मन महतारी हो, तहू मन तो महादेवी हो। तुमन एक आध दिन अपन अपन घर के महादेव ल पूछे हव, ए जी गुड्डू पप्पा, एक आध दिन मोला कथा वगैरह बता, कथो दाई। अउ तुमन कथो हमर घर के नहीं पढ़त, पथरा ल पढ़ही। सिया राम। जय सिया राम। हमरो मन घर दाई हे, हमरो मन घर मैया हे, तहू मन दाई छो, त हमर मन घर के दाई मन नहीं भाई, अइसन नहीं पूछे, पूछही त का पूछही, ए जी गुड्डू पापा, काय गुड्डू मम्मी, अई एसो हमर खेत में धान होय चाहे मत होय, मोर बर हाफ करधन ले देबे ना। सिया राम। जय सिया राम। त हमर घर में सुमति आही कइसे दाई, जेकर घर में रामचरित मानस के अनवरत रोज अध्ययन हो, पाठन हो, ओकर घर में सुख चैन आथे दाई। माता पार्वती भगवान ला पूछत हे का, ये बता देते भोला, ये बता देते हो राम कहानी, तुलसी के बानी, अंतस मा मोरो बैठा देते राम। हे मोर देवता, मोर पति देव, मोला ये बता, एकर तुमन काबर बइठे हो दाई? काबर बइठे हो? देखे बर बइठे, सुने बर बइठे हो? दूनों काम करे बर, है नहीं? नयन सुख बर, श्रोणेंद्री बर। त दाई पार्वती कथे, हे भोला, जेन भगवान के कथा ला ये दुनिया के जन जन ह, जड़ चेतन ह सुनना चाहथे, काकर कथा सुने बर बइठे हो? भांचा के। काकर? काकर कथा सुने बर बइठे हन? भांचा के ना? भांचा राम के गा। त जेन भगवान राम हा, राम के कथा ला ये पूरा दुनिया वाला मन सुनथे, शेष महेश दिनेश ये सब बखानथे, तेन भगवान हा पथरा के कथा पूछत प्रभु जी, ये कइसन विचित्र बात हे कथे सिया राम। जय सिया राम। किहिस कि हरि अनंत हरि कथा अनंत, कहहीं सुनहीं बहुविधि सब संता। हे पार्वती, ये अनंत आय, काबर देखो दाई, राम के कथा हमन गात हन, अउ हमन पूछत हो तुमन ह, ठीक हे, मैं हा कहत हो, लेकिन जे राम के कथा आप सुने बर बइठे हो सिया राम, ते ह एक ठन पथरा कथा पूछत हे सिया राम। जय सिया राम। कब के बात हे? एक बार के बात हे सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर ल माता पार्वती हाथ जोड़ के पूछत हे, वो भगवान पूछिस, त कोन से चौपाई में चर्चा करे? त दोहा क्रमांक 210 के ऊपर वाला चौपाई बाल कांड के कथे सिया राम। जय सिया राम। राम आश्रम एक दीख मग माही रामा सिया रामा, राम खग मृग जीव जंतु ताहि रामा सिया रामा, मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा सिया रामा, मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा सिया रामा। पूछहि प्रभु सिला प्रभु देखी, पूछहि मुनि प्रभु सिला देखी। ओ जगह के मोला कथा ल बता देते मोर देवता, जेन जगह में भगवान पूछहि मुनि सिला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहहीं विशेषी। पहली सकल कथा ल भगवान ल बाद में बताही, ते मोला पूरा कथा बता किथे। हाथ ल जोड़िस अउ भगवान शंकर ल बोलिस कथे का, हो पइया लागव, हो पइया लागव, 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 लागव तोर पइया राम रमइया लागव राम, लागव तोर पइया राम रमइया लागव राम। हो पइया लागव हो, हो पइया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोर पइया राम रमइया लागव राम, लागव तोर पइया राम रमइया लागव राम। गंगा हो, जेन गोड़ के सुमरन करके धरती उतरे गंगा हो, जेन गोड़ के सुमरन करके हनुमत जावे लंका हो, जेन गोड़ के सुमरन करके धरती उतरे गंगा हो, जेन गोड़ के सुमरन करके हनुमत जावे लंका हो। के सुमरन करके धरती उतरे गंगा हो, तेन गोड़ के सुमरन करके हनुमत जावे लंका हो। हो भैया लागा हो, हो भैया लागा हो, लागा हो, लागा। मोर महादेव बइला मा चढ़ के आवे हो, मोर महादेव बइला मा चढ़ के आवे हो, मोर महादेव बइला मा चढ़ के आवे हो, मोर डमरू वाला बइला मा चढ़ के आवे हो। त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीय। मोर महादेव बइला मा चढ़ के आवे हो, मोर डमरू वाला बइला मा चढ़ के आवे हो, मोर महादेव बइला मा चढ़ के आवे हो, मोर डमरू वाला बइला मा चढ़ के आवे हो। अइसे माता पार्वती भगवान शंकर ला पूछत हे सियाराम। जय सियाराम। तब बताथे ये त्रेता युग के बात हे पार्वती, जेन समय भगवान राम अउ लखन लाल जी महाराज हे, तेन विश्वामित्र के यज्ञ रक्षा करे बर गे हे सियाराम। जय सियाराम। अउ यज्ञ रक्षा करे बर गे हे, उही समय एमन धनुष यज्ञ म जात रहिसे। कोन गांव जात रहिसे? याद हे कन्हारपुरी कहाथे, देख, वो जनकपुरी जात रहिसे सियाराम। जय सियाराम। जनकपुरी में धनुष यज्ञ के प्रसंग हो, धनुष यज्ञ होवत हे दाई, जिहां एमन देखे बर जावत हे, टोरे बर नइ जावत हे सियाराम। जय सियाराम। अब धनुष यज्ञ देखे बर जावत हे, त रस्ता में देखो का हे, एक छोर में अयोध्या नगरी हे, एक छोर में मेथिला हे अउ बीच में गुरुजी के आश्रम हे सियाराम। जय सियाराम। अब गुरुजी महाराज हे तेकर संग जावत हे सियाराम। जय सियाराम। भगवान राम जी महाराज गुरु के पीछू पीछू चलत हे दाई, अउ देखिस का आश्रम एक दीख मग माही, खग मृग जीव जंतु ताना। आश्रम देखिस कथे सियाराम। जय सियाराम। आखिर आश्रम के अलग-अलग चर्चा होथे दाई, वइसे मानस में अड़बड़ अकन आश्रम के चर्चा हे अउ हर आश्रम के अलग-अलग अस्तित्व हे, लेकिन ये अलग आश्रम हे। वइसे कबे त उत्तरकांड दोहा क्रमांक 20 में घलोक एक ठन आश्रम के चर्चा हे, जेमे चार आश्रम बताथे का, वर्णाश्रम निज निज धरम, निरत भेद पथ लोग, चलहि सदा पावहि सुख, नहीं भय सोख न रोग। यहू चारों आश्रम हे दाई, लेकिन ये आश्रम हा हमर वर्णाश्रम हे, लेकिन इहां जो आश्रम देखत हे, वो कुटिया वाले आश्रम के चर्चा चलत हे सियाराम। जय सियाराम। अब लइका के मन में जिज्ञासा के होना जरूरी हे सियाराम। जय सियाराम। आधा में दाई मन के नाम ले खला करत हो। एकेच कन बइठे रही, अब एकेच कन कोंडा परही नहीं, त अपने अपन गोठियाय ल भिड़ जाही। अइसे अइसे होही, तहन अइसे अइसे होही, तहन अइसे अइसे होही। इहीच कर मिलथे गोठियाय बर वो। ध्यान रखो भाई सियाराम। जय सियाराम। पूछिस आश्रम एक दीख मग माही गुरुदेव, ये आश्रम दिखत हे, ना खग हे, यहाँ कोई जीव हे, ना पक्षी हे, ना कौआ कांव करे, ना चिरई चांव करे कथे सियाराम। जय सियाराम। गुरुजी हा भगवान के मुंह देखथे राम के, अरे दाद रे, फिर किहिस कि जीव कोनो नहीं हे, काबर कथे सियाराम। जय सियाराम। फिर भगवान के नजर पड़िस कहाँ? पूछहि मुनि शिला प्रभु देखी। हे गुरुदेव, ये जो शिला दिखत हे कथे सियाराम। जय सियाराम। ए, वो नोनी, रे बच्चे, रे, मोबाइल ला बंद करके रखना बेटा। वो, हमरो मन मोबाइल हाथ धरे हे। तुहीच मन बाप पुरखा मोबाइल धरे हो। अगर मोबाइल चलाना हे घर में बैठ के नहीं चलाते, यहाँ काबर टाइम पास करे बर? शीला कहते किसे हैं? मैं शीला की जवानी नहीं कहत हूँ। शीला काला कथे नोनी? शीला। अच्छा, धान के गिरथे तिही ला। अउ साहित्य में जाबो तब। बोल राजा रामचंद्र की जय हो। शीला एकर मतलब याद रखना, कथा में जब भी बैठना, कथा में अंतःकरण ध्यान होना चाहिए। एक झन लइका मोला पूछत रहा स्कूल का, "कस भैया, तुहर में काली माता कोन बनही?" कथे। मैं कहेंव, "मोरे चुंदी थोड़ा दिखत रे भाई, मैं बन सकत हूँ," कहिके। त हमर में कोई बन के आने वाला नहीं है। जब तक हमन सब जिंदा हन दाई, सूट मार के देखबे, देख ले। हमर जेन कहात हे, तिही ध्यान रखना हे। अउ इही कारण हमन देखावत नहीं है। हमला चित्र के नहीं, चरित्र के जरूरत है। अउ चरित्र संवरही कैसे? जब तक के वाणी के वाक्पटुता के हमर हृदय में वास नहीं होही। सिया राम। जय सिया राम। अउ वैसे भी मोर उद्देश्य बताइस गुरुजी, सुने हो, राम कथा के माध्यम से विलुप्त हो रही कथा को, संस्कृति को उबारना। तुमन हा केवाड़ी जानथो बेटा, केवाड़ी? केवाड़ी जानथो? पोटिया, पोटिया, पोटिया। बैला गाड़ा देखे हो? बैला गाड़ा, गाड़ा वो, गाड़ा के दोनों पार चक्का फंसे रहिथे, बीच में से पोहे लग रहिथे, वो बीच में से लोहा के से मुड़िया लगे थे नहीं, वही पोटिया ये बाहर। छोटे छत्तीसगढ़ में सुनी, ये सब छोटे छोटे चीज ला बिल्कुल ध्यान में रखना। सिया राम। जय सिया राम। अउ केवाड़ी ला, केवाड़ी, केवाड़ी, नवरात्रि में सेवा सुनथो, कैसे? खोले दे मंदिर के केवड़िया हो, केवड़िया हो, ए पंडा बाबा मोरे, पंडा बाबा, ए पंडा बाबा मोरे, पंडा बाबा, खोले दे मंदिर के केवड़िया हो, केवड़िया हो, ए पंडा बाबा मोरे, पंडा बाबा, ए पंडा बाबा मोरे, पंडा बाबा। This is a door, door and कपाट, कपाट एंड दरवाजा। बिल्कुल, कुंडी मतलब सकरी, केवाड़ी मतलब दरवाजा। सिया राम। जय सिया राम। शिला के मतलब होथे मोर बहिनी, एक ही कहात हूँ, जैसे कोई पथरा के मूर्तिकार ला हमन का कथन? शिल्पकार। तो शिल्प अर्थात होथे पत्थर। सिया राम। जय सिया राम। गुरुजी ला कथे, गुरुदेव, ये पथरा कोन हे? एकर बारे में बोले बता। गुरुजी कथे, राम, जेला आज तक कोनो दुनिया नहीं देखिस, तेला ते काबर देखत हस? त भगवान कथे, जेने ल कोनो नहीं देखे, तेने ल मैं देखथों गुरुदेव। काबर? दुनिया ने ठुकराया है, बस तुमने अपनाया। जिनका कोई नहीं होता, उनका ऊपर वाला होता है। किहिस गुरुदेव, एकर बारे में कार पूछत हस? देखो दाई, लइका के मन में जिज्ञासा होना जरूरी है। सिया राम। जय सिया राम। गुरुजी ला बढ़िया कहाथे, कोई ठिकाना नहीं है गुरुदेव, मोला अभी बता। काबर कथे, त उमर के का भरोसा है भैया, ये शरीर ह दिखत हे। अभी जैसे बंटी मन टांय टांय गावत हे, कोनो रोड में जा जा झपाक मर जाहूं ता। तुमन कहू, वो कन्हारपुरिया ला रिहिस बपरा का बढ़िया गइस हे, मर गे कथे ले। मोर सेती कोई जही ले गा, बेचारा राम सरता कथे, रहन दे कि रही दाई। अतकीच कहि के रहि जाबो, त भरोसा नहीं, काबर? कोन जनी कोन बेरा छूटी जही डेरा रा। मौका मिले दाई, चौका मार ले, इही उमर में भजन करना है। इत आदमी नहीं, सरी जवानी रात पहाए, सो सो के अउ दिन बिताए, खाए, अउ डोकरी डोकरा होई नहीं, तहन 4 बजे रात की सरी शरीर ल गंवा डरे हस, तब कब भजन करबे ते ह? त समय के अनुसार भजन करो। काबर? कोन जनी कोन बेरा छूटी जही डेरा रा। काबर? मन भर के भजन गा ले भैया। मन भर के भजन गा ले भैया, तर जाही सरी चोला रा। कोन जनी कोन बेरा छूट जाही डेरा रा। कोन जनी कोन बेरा छूट जाही डेरा रा। मन भर के भजन गा ले भैया, तर जाही सरी चोला रा। मन भर के भजन गा ले भैया, तर जाही सरी चोला रा। राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम। मन भर के भजन गा ले भैया, तर जाही सरी चोला रा। मन भर के भजन गा ले भैया, तर जाही सरी चोला रा। मन भर के भजन गा ले भैया, तर जाही सरी चोला रा। आखिर भगवान राम हे ते पत्थर के बारे में काबर पूछत हे? सिया राम। जय सिया राम। अउ मोर दाई हो, बहिनी हो, भैया हो, ध्यान रखना, लइका के मन में जिज्ञासा होना जरूरी है। त मैं तुम्हर गांव जिज्ञासा नहीं कहत हूँ, मन में इच्छा के होना जरूरी है। सिया राम। जय सिया राम। अब भगवान कौन से समय में हमरा शिक्षा देना चाहत हे? आप रामचरितमानस का अध्ययन करेंगे तो आपको पता चलेगा कि बच्चे को कब से जिज्ञासा बढ़ती है। सिया राम। जय सिया राम। दाई। दाई हो, भैया हो, अब सबसे निवेदन करों, भगवान राम कोन से उम्र में पूछत हे पथरा के बारे में? बोले सतगुरु महाराज की। मैं ये कहि दों भैया दीदी हो, ये राम सप्ताह जो हे ना, राम नाम सप्ताह, ये आदि अनादि काल से चले आवत हे। सिया राम। जय सिया राम। हमर तुम्हला सुरता हे दाई, ये जे राम सप्ताह गावत हन ते विषमता आगे। मैं अभी अभी फिर से दोबारा पुराना शरीर बहुत कुछ ये मंडली में शामिल करे कोशिश करत हंव। सिया राम। जय सिया राम। भैया हो, आप सब ला ध्यान आकृष्ट करना चाहंव। राम सप्ताह में एक पहली गाना चले, आप ला सुरता होही, कोन से गाना? जे गाना सुने के बाद मन में जिज्ञासा होना चाहिए। अउ ये उही उमर के कथा हे, कोन से? बालकपन अउ छोटे उमरिया में तैं कइसे धनुष ला तोड़े हो राम। बालकपन अउ छोटे उमरिया में तैं कइसे धनुष ला तोड़े हो राम। बालकपन अउ छोटे उमरिया में तैं कइसे धनुष ला तोड़े हो राम। बालकपन अउ छोटे उमरिया में तैं कइसे धनुष ला तोड़े हो राम। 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 बालकपन अउ छोटे उमरिया में तैं कइसे धनुष ला तोड़े हो राम। बालकपन अउ छोटे उमरिया में तैं कइसे धनुष ला तोड़े हो राम। भैया हो, सोचो बहिनी, हमर मन के बिहाव होथे त पहिली 18 अउ 21 रिहिस नहीं हो, अउ आजकल लड़की घलो 21 अउ लड़का के घलो 21। मतलब भगवान राम ह धनुष ल टोरिस होही त बिहाव करिस। अइसे सोचबे त ओकर का उमर 21 साल के रिहिस होही का कथे। सिया राम। जय सिया राम। ये पॉइंट नोट किया जाए मिलो भैया, ठीक है। अब हमर छत्तीसगढ़िया मन ह का भोकवा रिहिस हे का? भाई मान लो भैया, 21 साल के कोई लड़का ला, 21 साल के कोनो जवान ला एकदम बालक कबे त ओला फबही का? ए नोनी हो, मान लो तोर उमर ह 21 साल के हो गे अउ तोला ए टूरी कही बने लागही, दिमाग खराब नहीं होही? अब सोचो, भगवान ला हमर सियान मन बालकपन अउ छोटे उमरिया में तैं कइसे धनुष ला टोरे कथे ले, त कोन से उमर रिहिस होही? अब एला जाने के जरूरत हे, हमर छत्तीसगढ़ के सियान मन काबर अइसने कहे। अगर एला देखबो त अउ रामचरित्र मानस में देखबो तब कथे सिया राम। जय सिया राम। एक झन अइसे गुरु रिहिस हे जो ब्राह्मण हे लेकिन छत्री भात रिहिस। कोन? बोलिए परशुराम महाराज की जय। आगू जब राम लीला होय दाई अउ धनुष यज्ञ होय अउ लक्ष्मण परशुराम संवाद चले नहीं, त कट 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 रेंगत आय, बाजवट ह टूट जाय अउ अलवा जलवा लइका मन नहीं, ओरा निपटी जाय। सिया राम। जय सिया राम। त एक प्रमाण करथे कि लक्ष्मण के भी उम्र कतका हे तेला। अब देखो परशुराम का कहाथे, रे नृप बालक काल बस बोलत तोहि न संभार, धनु ही सम त्रिपुरारि धनु सकल विदित संसार। अइसे कथे सिया राम। जय सिया राम। रे नृप बालक, राजा का लड़का या राजे का बच्चा, ठीक है, लक्ष्मण भी छोटे। तब गुरुजी मन के माध्यम से पता चलथे, जे समय पथरा के बारे में भगवान पूछिस, ओ समय के उमर कइसे रिहिस हे? तब बरस 10 पंच के भगवाना, 6 बरस सिया जग जाना। 15 साल के भगवान राम अउ 6 साल के माता सीता मैया दाई। अउ तुम्हला सुरता होही, तुम्हर लइका मन नान नान दिखत रही, ते मन छोटे रहिथे नी दाई, त आघू ल बरतन ला मांजे असन, दुवार ला लीपे असन, बाहरे असन करथे त नी करे? छोटे लइका मन करथे नी वो? कइसे एकदम गुम खा जात हो? करथे त नी करे? अउ इही लइका मन ला 9वीं 10वीं में जान दे, बेटा थोड़ा सा अंधरा ल देख देबे तो चुप, चुप, अभी होमवर्क पूरा नी होय। त लइकुसहा म सौंख रथे, माता सीता मैया पोछा लगात लगात धनुष ल अइसे धरिस अउ टप ले अइसे उठा दिस। जनक सोचथे, जेन हम नी उठा सकन, तेन हमर बेटी उठा दिस, मतलब ये शक्ति हे। अउ जेन ये धनुष में चाप चढ़ा दिस, धनुष ल टोर दिस, ओह शक्तिमान होही, अउ इही शक्तिमान मोर बेटी के पति होही। अब सोचो, हमर सियान मन ह गलत नी गाय भैया, क्योंकि भगवान राम 15 साल के रिहिस हे, अउ 15 साल के लइका ला बालक ही कहे जाथे। तब 15 साल के उमर में भगवान पूछिस, पूछहि मुनि सिला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहहि विशेषी। सकल कथा किहिस सिया राम। जय सिया राम। सकल के मतलब का होथे नोनी? वो सकल मतलब, सकल मतलब गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। एक सकल के मतलब होथे चेहरा, ठीक, अउ एक सकल के मतलब होथे संपूर्ण या सब कथे सिया राम। जय सिया राम। अइसन शब्द मन में श्लेष अलंकार के उपयोग होथे नोनी। कौन से शब्द में? जिन दो वस्तु पर या दो चीजों पर एक ही शब्द का पुनरावृत्ति हो, वही श्लेष अलंकार हे नी दाई। कनक जानथो, कनक, कनक हो, कनक दीदी। तुमन मस्त मस्त झुमका पहिने हो, तीन कना के सोना होगा, कना कथे ले। एक कना के मतलब सोना, एक कना के मतलब धतूरा। कनक कनक ते सौ गुनी, मादक ते अधिकाय, जो पाए बौराए जगत में, जो पाए बौराए। एको झन ला ना ते अतका कन धतूरा ल पीस के खवा दे, वहू बौरा जी, ठीक है। अउ एको झन आदमी सोना, जैसे हम तुम्हर गांव आवत रहे नी, ये मुहाटी में घलो अतका बड़ सोना पाते नी, हम ते हमर ददा नी आतिस, हराम सत्ता। अतिका कन सोना धर के कहीं तुम्हर 2000 बर आ जाते हैं, वो धर के धमतरी नहीं जाते हैं, बदराए ला। इसलिए आदमी के पास सोना होगा तब भी बौरा जाही। तो सकल कथा मुनि, पूरा कथा कहि दिस कथे सिया राम। जय सिया राम। सकल कथा मुनि कहई विशेषी, तब गुरु जी हा सकल कथा की सब कहि दिस एकर पूरा कथा ला सिया राम। जय सिया राम। हो, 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 हो। गाबे कि नहीं बता दे मोला, राम कथा सुना दे मोला। गाबे कि नहीं बता दे मोला, राम कथा ला सुना दे मोला। गा लेबे ना, सुन लेबे ना, प्रभु भजन ला गा लेबे ना, हरि भजन ला, प्रभु भजन ला, संगे बजा लेबे ना। हरि भजन ला, प्रभु भजन ला, संगे बजा ले मोला। सकल कथा मुनि कहई विशेषी। तो पूर्ण कथा, संपूर्ण कथा बताओ, अर्थात संपूर्ण कथा किहिस सिया राम। जय सिया राम। अब गुरु जी हा अहिल्या के कथा बताए चालू करिस भैया हो कि अहिल्या कथे कोन ला, अहिल्या हरे कोन। तब बताथे, सुन राम भगवान कि जेन अहिल्या हे तेकर कथा ला संपूर्ण रूप से सुन कथे सिया राम। जय सिया राम। ये सृष्टि के रचयिता ब्रह्मदेव हा, जेन ये दुनिया ला बनाए हे ब्रह्म ला, वो ब्रह्मा जी हा एक दिन धुनी रमाए बइठे रहय, जप तप योग साधना करत सिया राम। जय सिया राम। अउ धुनी रमाए बइठे रहय, तब कहाथे का, कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी रमाए माड़ी मोड़ के। डोंगरी पहाड़ में बाबा धुनी रमाए माड़ी मोड़ के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी रमाए माड़ी मोड़ के। धुनी रमाए माड़ी मोड़ के रामा, धुनी रमाए माड़ी मोड़ के। धुनी रमाए माड़ी मोड़ के बाबा, धुनी रमाए माड़ी मोड़ के। हे! डोंगरी पहाड़ में बाबा, एक दिन सृष्टि के रचयिता ब्रह्मा देव आँखी मूंदे बइठे रहय, अउ जइसे आँखी ला खोलिस, ओकर आँखी खुलते ही ओकर आँख ले एक जन्म लेथे नवजात शिशु, एक ठन सुंदर अकन कन्या के जन्म होगे सिया राम। जय सिया राम। अब ये दुनिया में दो तरह से बच्चा पैदा किए जाथे मोर मैया दीदी हो, एक तो ये शरीर से अउ दूसरा मन से सिया राम। जय सिया राम। हम सब शरीर से उत्पत्ति होहन भैया, अउ जे मन से बच्चा पैदा होथे ओला मानस पुत्री या मानस पुत्र कथे सिया राम। जय सिया राम। अब मोर भैया दीदी हो, अड़बड़ में गड़बड़ होइस, अउ बिना महतारी के लइका होइस सिया राम। जय सिया राम। जेकर घर में देखो दाई, बिना महतारी के लइका होगे, काबर आँखी खोलिस अउ सट ले लइका पैदा होगे दाई, आँखी से देखते भार वो। त जेकर घर दाई हे, जेकर घर महतारी, ते मन बने लइका लाइफबॉय साबुन में डाबा, लालटेन में बने मालिश में चर्रा चर्रा से। अब ब्रह्मा घर कोन दाई माई नहीं हे, हे नहीं, एके झने बाप रहा, ओकरो दाढ़ी अइसे पाक गे हे नहीं। त ओ सब देवता घर के नारी मन अइस तहाने लइका ल धर के एकदम अपन अपन ले जे पाय ते हा। दाई मन मया म कम नहीं हे, लइका ल अइसे पहिनी तहां का कही, ओ मोर सोनू, मोर चिंटू, मोर पिंटू, मुरई भाजी, लाल भाजी, काला भाजी, फूल गोभी, बेसरम भाजी, जा। अउ मया के मारे कुछ भी कहि देथे। अइसने लइका ल धरिस अउ मस्त कहत का, जुग जुग जिए मोरे लाला ये मदन गोपाला ये राम। ललना शुभ घड़ी माता सेवाभाई तोहर मंगल गावत राम। ओ ललना शुभ घड़ी माता सेवाभाई तोहर मंगल गावत राम। अउ आजकल गाबे नहीं, तहान आजकल के लेड़गही लेड़गहा मन ला ये सोहर ह बने नहीं लागे ले। इही सोहर ला ए भगवान के जनम होइस राम के दाई, त अयोध्या म गाए कते सोहर ला, जुग जुग जिए कहिके। अउ आजकल के दोखही धोखा मन रामायण में जाबे, इही सेवा लगाबे ना, नी माने रोगही रोगहा मन। ओला नी गा। ते 3 घंटा रामायण पढ़, अउ उही वाले सोहर ला मत गा, तो पूरा रामायण ह फलाप हे भगवान कसम। कतेल गाँव? गुड्डी के मौसी आए, झूलना झूला, झूलना झूला, झूलना झूला। गुड्डू के मौसा आए, झूलना झूला, गुड्डी के मौसी आए, झूलना झूला। सो जा रे मुन्ना सो जा, सो जा रे मुन्नी सो जा, सो जा रे मुन्ना सो जा, सो जा रे मुन्नी सो जा, सो जा रे मुन्नी सो जा। चुप ना रो। मना भले मना, बखान लइका ला। अतका भला गाग चुप होबे त उंकर दिमाग खराब हो जाही। अउ कते वाला मन जानथा, 3 घंटा राम कथा पढ़बे त आदमी त आदमी करिया कुकुर नहीं आय। बिहने बिहने राम राम, सांझ होई तहन 250 ग्राम। सोहर के बेर मार गई तहन ओला गाना, अउ नी गाबे बने नहीं कि काला कही, अरे डिग डिगा डिग डिगा बाबा। लेके पटक लइका लइका मुड़ी में। मैं मानथों प्रकृति परिवर्तन मांगथे, लेकिन मैं हाथ जोड़ के निवेदन कर देंव मोर भैया दीदी हो, अतका परिवर्तन मत घलो करो, जेमे हमर साहित्य ह, हमर सनातन धर्म ह, हमर छत्तीसगढ़ के परंपरा ह विधुल हो जाए दाई। काबर जब राम के जन्म होइस हे, त इही सोहर लगाइस। कोन ह? छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या हे, तेकर बेटा राम हे, अउ रिश्ता म राम हमर मन के भांचा लागे। एकरे कारण हमर सब छत्तीसगढ़िया मन भांचा के पांव परथन, महाराष्ट्र वाला मन नी पड़े, उड़ीसा वाला मन नी पड़े, सियाराम। ए सियाराम। अउ भांचा ल दू चटकन दे दिए से, चुप रे भांचा कहिके सियाराम। ए सियाराम। स्वर्गीय मेरे बड़े भैया, एक अच्छे अनुज, मेरे अच्छे मित्र भाई भुवनेश्वर जी भूलन डबरी से, इनकी ओर से प्रदान किया गया। एक बार जोरदार ताली, एकदम सरल हृदय के भाई थे मेरे, एक अच्छे अनुज थे। आप सब ले हृदय से धन्यवाद। सियाराम। जय सियाराम। त मोर भैया दीदी हो, काबर त हमर छत्तीसगढ़िया मन सोचथे, हमर घर ले जे बेटी बिदा करथन ना, ते कौशल्या ए, अउ ओकर कोख में जतका लइका पैदा होथे, तेने मन हा राम ए। तो आप ला कइसे पांव परना हे? चलो जोरदार जय के साथ बोलिए भांचा राम की। जब भी भांचा के पांव परना हे, भांचा राम कहिके परना हे, खाली भांचा पति नहीं परना हे, ठीक हे? अयोध्या में जाबे नहीं, ते कहाँ से आए हो? त छत्तीसगढ़ कबे, त हुआ छत्तीसगढ़, ऐसे कहि, what is this Chhattisgarh? Chhattisgarh क्या है? देहाती कहेगा ऐसे कही। अउ ते पूछ ले, तो कही नहीं कहाँ से आए हो? हमर राम के ममा गाँव से, राम के ननिहाल से। ओ आई, आई है, एमन राम के ममा गाँव के ले, त हमन दक्षिण कौशल वाले हन, सियाराम। जय सियाराम। बोलिए कौशल्या मैया की। जय। त ए सोहर गाय गीत आई, तो इही सोहर ला एकर जन्म में, तो जब ब्रह्मा जी महाराज हे अपन बेटी के भविष्य लिखिस, अउ हर दाई ददा सोचथे मोर लइका के भविष्य उज्जवल हो, सियाराम। जय सियाराम। सही बात नहीं भाई? तब ब्रह्मा लिखत लिखत अपन बेटी के आयु का लिख दिस? राम मिलन अउ राम दर्शन ले। का लिखिस? राम मिलन अउ राम दर्शन। अब विडंबना ये हे कि सतयुग में महतारी के जनम होहे अउ भगवान ह त्रेता युग में आही, त कइसे दर्शन होही? त कुछ ना कुछ तो अइसे लीला करे बर लागही। इही कारण ये लीला पूरा घूम के माता अहिल्या के जीवन चरित्र ला प्रवाह करके राम के चरण अनुरागी बना दिस, सियाराम। जय सियाराम। अइसे वो माता अहिल्या हे, ते धीरे धीरे बाढ़त हे दाई, अउ सबके लइका आठी पाठी बाढ़थे दाई, तहन सबके दाई ददा मन सोचथे, "अई मोर लइका बाढ़ गे हे, एकर बर बिहाव कर देतेंव, सियाराम।" जय सियाराम। सही बात नहीं दाई, लइका बाढ़थे दाई मन सोचथे नहीं, अउ हमर दाई मन कम नहीं हे, "अई हमर बेटी ला देख एमए बीए कॉलेज करवा, त उल्लू खुल्लू बर दे दे बाबा।" का? त कोन ला देबे? अई नौकरी वाला ला देबो यार। काबर? नौकरी वाला ला देबो त बने भूर के आही, अउ भूर के जाही, अउ बइठे बइठे खाही। त कते सुते सुते खाथे। दुनिया के तो बइठे बइठे खाथे सिया राम। बने बइठे बइठे खाही अउ फुसुर फुसुर सुतही अउ दिन भर टीवी देखही, इस प्यार को क्या नाम दूं कथे सिया राम। ले, सबके दाई ददा, अब ये अहिल्या बाढ़ गे, अउ अहिल्या बाढ़े के बाद भगवान के भजन कीर्तन करत हे सिया राम। अब ब्रह्मा जी के मन में ये बात सतावत हे सिया राम कि मोर बेटी के बिहाव करना हे त कइसना वर ढूंढा जाए सिया राम। तो महतारी भक्ति हे दाई, अब एकर मन में दू झन लड़का दिखत हे सिया राम। अउ दमांद ला होना कइसे चाहिए दाई? गुणवान अउ धनवान होना चाहिए दाई। लेकिन इहाँ जे गुणवान हे ते धनवान नइ हे, अउ जे धनवान हे ते गुणवान नइ हे सिया राम। एती ब्रह्मा जी महाराज लड़की खोजे बर जात हे भइया दीदी हो, लड़का खोजे बर जात हे, मोर बेटी के बिहाव करतेंव कहिके। ए डहर दा भइया हाथ ला जोड़ के महतारी भगवान के भजन करत कइसे? काली नाग के नथैया, बिलवा करिया बिलवा हाय रे। काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आवे। हो काली नाग के, काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आवे ना। काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आवे ना। काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आवे ना। नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आवे ना। चले आवे रे, चले आवे ना, चले आवे रे, चले आवे ना, चले आवे ना। काली नाग के, काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आवे। काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आवे ना। जय हो। पियर के धोती अउ पियर के पागा, मुड़े म खोंचे हे मोर कलगी तारा। पियर के धोती अउ पियर के पागा, मुड़े म खोंचे हे मोर कलगी तारा। चले आबे रे, तैं चले आबे ना, चले आबे रे, तैं चले आबे ना, तैं चले आबे ना। काली नाग के, काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आबे ना। काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आबे राम। काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आबे राम। काली नाग के नथैया, बंसरी बजावत तैं हा चले आबे राम। अइसे ब्रह्मा जी महाराज हे दाई, तेन ह लड़का खोजे बर जाथे, अउ हमर मन ह लड़की खोजे जाथे, ले वो लड़का खोजे बर जाथे सिया राम। जय सिया राम। अउ आजकल लड़की खोजे घलो बड़ विचित्र हे, हमर बहिनी मन अब्बड़ पढ़ डरे, ते लड़की खोजे जाबे तोला शरम लाग जाही गऊ, ते लड़की खोजे जाना, आपके यहाँ लड़की है ना, तो क्या पढ़े आपके यहाँ लड़की, तो बोले संस्कृत में डबल एमए हे ले, अउ रामायण में पीएचडी करत हे अइसे कही, अउ ते जा रहे तेला शरम लागथे, तुम्हर घर लड़का का पढ़े हे? जरा 10वीं फेल हे कथे सिया राम। जय सिया राम। अइसने ताय कथे सिया राम। जय सिया राम। अइसने मोर लड़की खोजे वाले एक ठन बात सुनता आगे, मैं आप ला खुश करे बर, काबर तुम्हर मुंह मुरझुराए सन दिखत हे, कहि देथों। अइसने दू झन गौंटिया घर के लइका रहय, दाऊ घर के, अउ दाऊ घर के लइका मन थोड़ा बिगड़हा बानी खोजथे, नहीं, मैं तुम्हर गांव के नहीं कहत हों, हमर गांव के सिया राम। जय सिया राम। अब वो दू झन लड़का सेखिया बानी के रहय, जिकर देखइया ल अइसे लागत रहय कि अबक तबक एकर पैंट ह भोचक दिही का कहि ले। ये हाथी धुले पैंट पहिनथे आजकल के जवान ह छोकरा मन सिया राम। जय सिया राम। अब ये लड़का मन गाड़ी ल धरिस, अब कोरोना के जमाना हे दाई, त दुनिया के मन घर में लड़की देखथे। ए दोगहा मन ह सड़क में देखबो कि लड़की अइसे मुड़ बांधे रहे, अइसे ओकर आगू में जा गाड़ी ल अइसे सट ले मोड़ दिस। गाड़ी गिर गे, टूरा मन घलो गिर गे। लड़की रहय त अइसे मुंह खोल के कथे, "ओ माय गॉड, लागिस त नहीं?" कथे। त लड़का माड़ी झर्रा कथे, "नहीं रे पगली, ए त हमर उतरे के स्टाइल ए," कथे सिया राम। जय सिया राम। ओकर बाद घर में गिस, तहां लड़की एकदम खुल्ला बाल हे, ट्रे म पानी धर के आगे। दरा ना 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 राम। मैं निवेदन कर दों मोर बहिनी, अतना पान होटल के नौकर घलो करथे, वेटर हा। का तुंहर अउ होटल के वेटर में अंतर नइ हे बहिनी? मानथों फैशन जरूरी हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ के परंपरा रहे, घर में आए पहुना ल एक लोटा पानी दे, फिर मीठा जुबान दे, फिर जलपान के व्यवस्था दे। लेकिन हमन का करथन आजकल, ट्रे म पानी, पानी बाद में, पहले उनके चरण स्पर्श करना चाहिए। हमारी मर्यादा है छत्तीसगढ़ के। सिया राम। जय सिया राम। लड़की ल पूछत हे, "What is your name?" नाम जलेबी बाई। अउ आजकल तो नाम मन के घलो ठिकाना नइ हे, कुछ भी नाम रख देथे। पहिली कितना राधिका, सीता, गौरी, लक्ष्मी, पार्वती, अउ आजकल रिंकी, सिंकी, मिंकी, बिंकी। एको झन ते गुड्डी, गुड्डी कहत हे, अउ वो डोकरी हो जाही, "ए गुड्डी" कबे तो रोन ल पारहूं, गुड्डी हो, गुड्डी नइ दिखे, नइ कही। मोला बंटी कहे बने लागथे, लइकुसहा हों त मैं डोकरा हो जाहूं त मोर नाती मन बाबा बंटी अइसे घंटी बजाए से नइ लागे, नाम ल घलो बने रखे के। सिया राम। जय सिया राम। अब ये लड़का रहा त लड़की ल पूछिस, "क्या करती हो?" "शिशु मंदिर में पढ़ात हों।" गाना गाथे। लड़की कथे, "कभू कभू गा देथों।" लड़का खसखस खसखस हाँसिस तो कथे, "तोर नाचे ल घलो आथे?" लड़की कथे, "कभू कभू नाच लेथों।" अब लड़का खट्ठल गे अउ लड़की कथे, "ठीक है, हमें लड़की पसंद है, पापा को।" लड़की कथे, "प्लीज एक्सक्यूज मी, महूं ला तोर से एक ठन सवाल करना है।" कथे, लड़का कथे, "पूछ, हम कनेरी घर के गनेरी, गौंटिया घर के लइका अन।" लड़की कथे, "तोला तबला बजा ल आथे, तबला बजा ल आथे?" लड़का कथे, "नी आय।" तहन लड़की पारी लग गे। सिया राम। जय सिया राम। लड़की पावर में किहिस, "तोर अउ मोर बिहाव होही, हाँ, तहन मैं गाना गाहूं, हाँ, तहन मैं नाचहूं, हाँ, त तबला ल तोर ददा बजाही।" कथे सिया राम। जय सिया राम। अइसे घलो हो जाथे, लेकिन ब्रह्मा जी लड़का खोजे बर जाथे, एक झने स्वर्ग के राजा इंद्र अउ पृथ्वी में गौतम। अब दोनों के परीक्षा लेना हे, त ये मन में सोचत हे, राजा ल बनाओं कि जोगी ल बनाओं, जोगी ल बनाओं कि भोगी ल बनाओं। एकर मन में दुविधा हे, आखिर कोन ला दमांद बनाओं, कथे सिया राम। जय सिया राम। तब ब्रह्मा जी के मन में ख्याल आइस का, मन मन म सोचत रहिथों ना, कोन ला बनाहूं दमांद। ब्रह्मा कहाथे, मैं कोन ला बनाओं, इंद्र ला बनाओं कि गौतम ला बनाओं, काबर? मन मन म सोचत रहिथों ना, कोन ला बनाहूं दमांद। मन मन म सोचत रहिथों ना, कोन ला बनाहूं दमांद। राजा ला बनाहूं कहिथों, जोगी ला बनाहूं कहिथों, राजा ला बनाहूं कहिथों, जोगी ला बनाहूं कहिथों, होवे नहीं मुलाकात। कोन ला बनाहूं दमांद, मन मन म सोचत रहिथों ना, कोन ला बनाहूं दमांद, मन मन म सोचत रहिथों ना, कोन ला बनाहूं दमांद। ब्रह्मा रहय ते परीक्षा ले बर सोचिस दाई, अउ सबले पहिली काकर परीक्षा लेंव, त सबले पहिली जोगी के लेना चाहिए, ज्ञानी के लेना चाहिए। सिया राम। जय सिया राम। एक थे गौतम ऋषि के बारे में सोचिस, पहिली गौतम कर 3 दिन बर बेटी ल छोड़ देथों। अब गौतम ऋषि कर गिस दाई, तहन एकदम डंडा सरन गिर गे। कोन ह? गौतम ऋषि ह। कइसे गिर गे? डंडा सरन, मस्त इससे घोलंड के पाँव परिस। तुमन ल आथे पाँव परे ल, हमन ल आथे आजकल। हम तो सेखिया सेखनी हो गेन। पहिली पाँव अइसे परे, अब धीरे धीरे अइसे हो गे। कोन जन आने वाला भविष्य में कते कले कते कर पर दिही तेकर ठिकाना नइ हे। जरे ले कइसनो पाँव परी कथों मैं, भगवान कसम। अब आजकल के जवान छोकरी छोकरा ल देखबे, तोला शरम लाग जही। पाँव ल अइसे परथे, जना मनी खुजली हो गे। ये कोई पाँव परे हे? मस्त प्रणाम कथे, बता भगवान कथे, सिया राम। जय सिया राम। कथे गौतम, ये मोर बेटी अहिल्या हरे, जेला मैं तोर कर 3 दिन बर छोड़त हों। जइसे मोर बेटी ला पवित्र छोड़त हों, अइसने मोर बेटी पवित्रता के साथ मिलना चाहिए। जइसे आपके आदेश गुरुदेव। भगवान इसी के गौतम रख लिस। एती ब्रह्मा जी गिस त स्वर्ग के राजा इंद्र देखिस। ऊंच निवास नीच करतूती, देख सकही न पराई भूति। ये जब अहिल्या के सुंदरता देखिस दाई, कोन हा? स्वर्ग के राजा हा। त वासना के रहिस तेला पाना चाही, लेकिन गौतम के तप के कारण इंद्र ह ओकर आश्रम के इर्द गिर्द नइ आ सके। 3 दिन बीत गे सिया राम। जय सिया राम। 3 दिन बीतिस दाई, 3 दिन के बाद ब्रह्मा आइस अउ पता लगाइस त एला इंद्र ह पाना चाहिस, काबर? भोग बर। तब ब्रह्मा के मन में एक सवाल हे, सिया राम। जय सिया राम। मोर बेटी कोन हे? त मोर बेटी ह दोष रहित बुद्धि हे। अहिल्या कोन हे दाई? दोष रहित बुद्धि। अब ब्रह्मा सोचथे, यदि ये बुद्धि ला भोगी ला दिया जाए, कोन ला? इंद्र ला, तो भोग में लगाही। अगर ये बुद्धि ला योगी ला दिया जाए, तो योग में लगाही। एकर सेती गौतम सन एकर बिहाव कर दिस, सिया राम। जय सिया राम। बढ़िया जिंदगी चलाथे दाई, मस्त माहौल में जिंदगी कर चलाथे। दाम्पत्य जीवन के शुरुआत होगे दाई। एकर लकर कोरा में एक झन बेटा अउ एक झन बेटी घलो खेलिस दाई। ओकर बेटा के नाम हे सतानंद अउ ओकर बेटी के नाम हे अंजनी, सिया राम। जय सिया राम। अइसे दिन ब दिन बीतत रहय दाई। एक बार के बात हे, इंद्र सभा, इंद्र में सभा लगाथे, सिया राम। जय सिया राम। कहाँ सभा लगाथे? स्वर्ग लोक में सभा लगाथे। अउ इहाँ ये इंद्र ल चिंता नइ हे, राम सत होत इहाँ छर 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 पानी गिरत, तेकर चिंता नइ हे, दो खान ले। भक्ति वाला सोचथे भक्त के बारे में, कामी सोचथे काम के बारे में, सिया राम। जय सिया राम। अब इंद्र के ख्याल देखो, इंद्र रहय ते ये दुनिया में सबले ज्यादा सुंदर ये सृष्टि करे चेता भगवान कोन ला सबले ज्यादा सुंदर बना होही, एकर बारे में सोचतेंव कथे, सिया राम। जय सिया राम। तेला का टेंशन रहिस होही गा, सबले ज्यादा सुंदर कोन हे तेला, तेकर दिमाग खराब हे, अउ तेकर दिमाग खराब हे। मैं पागल नहीं हूँ भैया, मेरा दिमाग खराब। मेरा दिमाग, एकर दिमाग खराब हे, सिया राम। जय सिया राम। ये रहय, तेन ह स्वर्ग लोक में सभा लगे, सिया राम। जय सिया राम। चलो, पीला बत्ती के संकेत हे, वइसे मोर अभी, मोर हिसाब से मोला 1.5 घंटा जेन दे रहिस, तेमे 15 मिनट अउ बाकी हे। अब 15 मिनट में कथा ल कहि देतेंव, लेकिन लाइट जल गे, त मैं कथा शॉर्ट में पूरा देथंव, सिया राम। जय सिया राम। 10 मिनट हे ना? बिल्कुल, हाँ। का हे, मोला 7:15 के मंच सौंपे रहिस हे अउ 1.5 घंटा कहे रहिस हे, तो लगभग मोला 8:45 बजे समय हमर सिराय रहिस। मैं कहा एकदम टाइम में कहाथंव, सिया राम। जय सिया राम। तो चलो, लाइट ह जल गे, तो मैं एकदम शॉर्टकट में आप सब ला कथा म ले चलों, सिया राम। जय सिया राम। भैया दीदी हो, आप सबके होथे, सिया राम। जय सिया राम। एक प्यार से वाह, ए हमर से पॉसिबल नहीं हे, सिया राम। हमर ड्रेस कोड थर्ड हाउस वाले भाई के ओर ले प्रदान, एक बार जोरदार ताली कथे, सिया राम। जय सिया राम। तो प्यारे, ये हा स्वर्ग में सभा लगाइस हे, दुनिया में कोन सुंदर हे, सबके अंगरी चल दिस, काकर डहान? सूर्य नारायण भगवान कोती। सूर्य नारायण बताही कथे, सिया राम। जय सिया राम। अब सूर्य नारायण बताही त कइसे बताही? त सूर्य कथे, मैं बिहने निकलथों त मोला कोई नहीं देखे, अउ 12 बजथे त ती बेर मैं देखथों त सुबह में कोई नहीं देखों, अउ सांझ 12 बजथे तहन मोला कोई नहीं देखे। ए दाई, 12 बजथे तहन सब झन सूर्य ल देखथो का वो? सब झन अइसे मुड़ी ल तोप देथे, सिया राम। जय सिया राम। त कोन जानही सूर्य कथे? त कथे, एला चंद्रमा जानही। त घोड़वा काल बेंदरवा म कूद दिस, सिया राम। जय सिया राम। चंद्रमा कथे, डर गे, अब मैं कइसे बताओं? इंद्र के इंद्रानी बइठे, मोर रानी बइठे। दाई, मोर तुंहर मन से पर्सनल दुश्मनी नहीं हे ना, याद रखना। नारी ही नारी, नारी कर शोभा। दाई वो, दाई, हो गे दीदी, तुंहर मन के हे? नहीं होगे, मैं गोठियार जाऊं, हो गे। एक स्त्री हा, एक नारी हा, दूसरा नारी के सुंदरता ल देख के ओकर प्रशंसा नहीं करे बहिनी, त का करथे? भीतरी भीतरी जलन मरथे, दुख ही लिपस्टिक लगा के मट, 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 मट। त किहिस अगर मैं बताहूं त हमर रानी के दिमाग खराब होही। तभो ले रानी कथे, "बोल चंदा बोल, बोल चंदा बोल।" इही जनत मैं खोजत रहेंव कि काले काले नैन जिसके घुंघरालू, मैं मोर बाल नहीं कहाथंव, घुंघरालू बाल, मोती से दांत जिनके, गाल गुलाबी। कोन हरे? त एक गौतम के नारी अहिल्या पृथ्वी में। इंद्र जइसे बात ला सुनिस त कथे, धक धक करने लगा। ये वही अहिल्या हे जेन बहुत सुंदर, इसने रानी बनाना चाहत रहेंव। सभा समाप्ति होगे, चंद्रमा के हाथ ला धर लिस, सब कथे, "बता, यो कोन गांव रहिथे ना, मोला पता।" ले, काबर? अभीच मिलना हे मोला। ये पॉसिबल नहीं हे महाराज कथे। त मैं 4 घंटा इंतजार नहीं कर सकों, मोला लेके। त ये दोनों झन चल दिस कहाँ? गौतम ऋषि के आश्रम में, सिया राम। जय सिया राम। अउ गौतम ऋषि के आश्रम में गिस मोर भैया दीदी हो, त त ये राय चंद्रमा तेन मुर्गा बन गे अउ गौतम ऋषि के रूप बना लिस, कोन ह? इंद्र ह। अउ समय से पहिली 1:30 बजे रात किन कुकरुम कुकरी बास दिस वो। जइसे बासिस, जे ये हमर गौतम ऋषि रहा ते कमंडल अउ मृगा छाला धर के गंगा नहाए बर चल दिस। एती इंद्र हे ते गौतम के रूप बना के सेम टू सेम, आज के जमाना में डुप्लीकेट। अउ पुराना डोकरी मन ला कबे कइसे दिखथे दाई कहिके, एकदम टिपटो दिखथे बेटा, टिपटो। अइसे कहि दिस। अब ये लीगिस, माता अहिल्या जब कामुक होके अपन पति ला देखिस, त अपन तन मन ला समर्पण कर दिस, पति समझ के। सिया राम। जय सिया राम। एती जइसे गौतम ऋषि, उठो जल देवती गंगा मैया कहाथे, गंगा मैया कथे, बेटा मैं निर्वस्त्र सोए हों बेटा, मोला काबर उठाथस आधा रात किन, तोर जीवन में दाग लग जाही। कथे, दाई कुकरा बासिस हे। नहीं बेटा, तें धोखा म हस, जा तोर घर में कोई अनहोनी ना हो जाए। गौतम गीस दाई तरमर तरमर, देखथे कोन मोर चरित्र में दाग लगाना चाहत रहिस जीवन में कहिके। चंद्रमा ल देखिस दिमाग खराब, मृगा छाला निकाले अउ चंद्रमा ला चेहरा ल मारिस दाई अउ श्राप दिस, जा चंद्रमा, आज मोर जिंदगी में दाग लगाना चाहत रहेस, जा मोर श्राप हे, आज के बाद जिंदगी भर तोर जिंदगी भर ये चेहरा में दाग हा रही। अउ आज भी आप चंद्रमा को देखेंगे तो उस पर दाग है। जइसे भागों भागों किहिस इंद्र निकलत रहय, इंद्र ल देखिस अउ कथे, जइसन करनी करे वइसनेच होही, आज ले तोर शरीर मा हजार योनि होही। ऐ इंद्र, एक नारी के योनि के लिए आसक्त हो गया, किसी के बना बुनाए परिवार को बिगाड़ रहा है। जिस योनि की तू आसक्त है, योनि मतलब जहां से हम सब पैदा होवन दाई, माँ के वो अंग। सोचो, एक अंग ला, एक योनि ला तोपे बर दाई हमर कतका कपड़ा पहिनथे। कथे, जा इंद्र, मोर श्राप हे, तोर शरीर में 1000 योनि हो जाए। सिया राम। जय सिया राम। दाई हो, एकर शरीर में 1000 योनि हो गे मोर मैया। एती गौतम ऋषि जइसे कि अहिल्या ला श्राप दे दिस, जा अहिल्या, तेरी बुद्धि क्या जड़ हो गई थी, पत्थर हो गई थी, जा मैं तुम्हें श्राप देता हूँ, तू पत्थर का हो जाओ। एती ले एकर बेटी खोली ले निकलत रहय, दूसरा रूम ले अंजनी मैया हा। अंजनी ला कथे, जा अंजनी, तोर बेटी अनैतिक काम करिस, तोर माँ तें गलती काम करे हस बेटी, मैं तोला श्राप देत हों, तो तें जा कुंवारी गर्भ में संतान पैदा करबे। सिया राम। जय सिया राम। अंजनी कथे, पिताजी, तें मोर बाप अस त मैं तोर बेटी आंव। आज ले मैं हा कसम खात हों, कोई पुरुष ला मोर तीर में नी आन देंव, न मोर शरीर में आलिंगन नी करन देंव, त आखिर वो हा मोर कोख में संतान आही कइसे? सिया राम। जय सिया राम। अउ याद रख गुरुजी, अगर कोई महतारी, कोनो बेटी हा बिना बिहाव अगर बच्चा पैदा करथे, त ओकर दोष सिर्फ बेटी मन ला नहीं, बल्कि ओकर बाप ला घलो लगथे। एकर बाप के संस्कार अच्छा नहीं हे, एकर माँ के संस्कार परवरिश अच्छा नहीं हे। सिया राम। जय सिया राम। गौतम ऋषि रहय दाई, तेन पति के बात ला सुनिस तो कथे, जा बेटी, मोर श्राप ह वरदान हो जाए, क्योंकि गुरु मन ह जेन महात्मा होथे वो क्रोध भी करथे तो शीतल भी जल्दी होथे। जा, मोर श्राप ह तोर वरदान हो जाही, कथे। सिया राम। जय सिया राम। अउ इही वरदान के कारण दाई, आप ला मालूम हे, जेन मैया कुंवारी गर्भ में संतान पैदा करिस, कोन? बोली अंजनी मैया की। जेन हा बजरंग बली के महतारी हे। सिया राम। जय सिया राम। अब कथे दाई, अहिल्या ला किहिस, जब चैतन्य जागिस तब अहिल्या कथे, अहिल्या, तोर उद्धार कब होही? त तें रजोगुण के कारण पत्थर बने हस अहिल्या। जा, जब भगवान के चरण रज तोर मुड़ी में रही, तब तेहा चैतन्य होबे, त्रेता युग में राम के दर्शन करबे। सिया राम। जय सिया राम। इंद्र रहय दाई ते गोड़ में लपटा के गोड़ ल धर के कथे, मोर क्षमा कर देव महाराज, क्षमा कर देव। तब भगवान कथे, जा, ये तोर योनि हे, तेन एक दिन भगवान के कृपा होही तोर परीक्षा के बाद ये योनि हा आँखी में बदल जही। सिया राम। जय सिया राम। योनि हा आँखी में बदल जही। अउ मैं निवेदन करत हों दाई, इसने खसपस खसपस मत करो, टूप ले बैठ जाओ। सिया राम। जय सिया राम। का होही? त ये कहाँ गिस इंद्र हा? त इंद्र हा ना भैया, जहाँ भगवान ब्रह्मा कमल के फूल में बइठे रथे नहीं गा, तेमे डंडी रथे, अइसे डंडी जी, उही डंडी में जा खुसर गे। कोन हा? इंद्र हा। त 10,000 साल ले तपस्या करिस, अउ जब भगवान राम के बिहाव होइस, त कोनो मन दू आँखी से देखिस, भगवान 10 आँखी, शंकर हा, ब्रह्मा आठ आँखी से, लेकिन ये योनि हा आँखी में बदल गे। काकर? इंद्र के। काबर? गुरु कृपा हे, महात्मा के कथे। सिया राम। जय सिया राम। अउ आखिर चंद्रमा ला तुरंत काबर श्राप मिलिस? दाई, याद रखना, गलती करने वाला से ज्यादा गलती ला सपोर्ट करने वाला, गलती ला सहयोग करने वाला होथे सियाराम। अउ आज भी हमर प्रमाण हे दाई, चोर ले ज्यादा चोरी के सामान खरीदइया ल पाप लगथे सियाराम। अब मोर भैया दीदी हो, अइसे श्राप मिलिस सियाराम। अउ ये अहिल्या के का गलती हे? कई झन दाई मन के मन में सवाल आथे, दाई, अहिल्या के पहला गलती सियाराम। का अहिल्या, तोर पति के स्पर्श अउ पराया मर्द के स्पर्श तो समझ नइ आइस अहिल्या। एक धर्मपरायण पत्नी जोन होथे, वो अपन पति के स्पर्श ला पहचान लेथे, पहला गलती। दूसरा, तोर पति जोगी हे, भोगी नो हे अहिल्या। ब्रह्म मुहूर्त समय में 4 बजे रात के तोर पति भोग नइ करे, बल्कि का करथे? योग करथे। तोला समझ जाना रहिस अहिल्या कि मोर पति जब वासना जगाथे, कामुक होके आथे, मोर पति नो हे। ये दूसरा गलती। अउ तीसरा गलती, अहिल्या मने मन में इंद्र ला चाहे लगे रहिस, मैं अतका सुंदरी हों तो मैं इंद्रानी बनतेंव कहिके, ये विशेष बात। अउ याद रखना, सतयुग में मन से किया गया पाप और मन से किया गया पुण्य दोनों ही लगता है सियाराम। लेकिन कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास, गाय गुण राम प्रण। दाई हो, हमन कलयुग वाले मन बने हन। कलयुग में मन से किया गया पाप नहीं लगता, बल्कि मन से सोचे पाप, मन से किए पुण्य हा लग जाथे सियाराम। अउ आवन बोल राजा रामचंद्र की। मैं आप सबके ध्यान आकृष्ट करना चाहूँ, अंतिम शब्द में कहूँ, भैया हो, दीदी हो, ये कोनो अहिल्या के कथा नो हे, ये कोनो अहिल्या के कथा नो हे, हमर अउ हमर आप सब तुंहर जीवन के कथा हे। मैं बहिनी निवेदन कर देंव, अगर कोई पराया मर्द हा कोनो हमर महतारी करा पैसा के प्रलोभन देके या कोई रूप ला बदल के या सहयोगात्मक भाव से यदि जाथे, त ओहा पापी कहलाथे। मैं निवेदन करना बचना दाई। अब मोर भाई मन से भी निवेदन कर दों भैया, आप ला चाहिए पर नारी माँ समान और पर धन पत्थर समान, कभी भी किसी के नारी के ऊपर नजर नहीं लगाना चाहिए। अउ यही शिक्षा मिलथे भैया दीदी हो कि हमर पति पत्नी के जो संबंधिक जीवन हे, बहुत अच्छा होना चाहिए, एक दूसरे में विश्वास और एक दूसरे के प्रति समर्पित होना चाहिए। सियाराम। वइसे इहीच प्रसंग में अब्बड़ अकन गोठियाए बर बाँच गे हे मोर भैया दीदी हो, लेकिन का करबे, समय के रहत केहे लगथे। आवन एक बार जोरदार ताली नवयुवक मंडल वाले भैया मन बर, आप सबके डाले जोरदार ताली हो जाए। ताली बजाए लगे वइसे कुर्सी लेकर बर नहीं लगा तुम्हर मन बर। इतना बढ़िया संयोजन नवयुवक मंडल हमर युवा भाई मन बर, हृदय से धन्यवाद भाई, तुम्हर टीम ला, हमर भाई मन के, कनेरी वाले भैया मन ला हृदय से धन्यवाद। बोल राजा रामचंद्र की। मोर बानी ला मोर जीभ ला पवित्र करे, एकर बर हृदय धन्यवाद। अगर कहत कहत मोर बोली भाखा में काकरो दिल ला ठेस पहुंच गिस होही मोर भैया दीदी हो, एकर बर मैं हाथ जोड़ के सादर क्षमा चाहत हों। अउ जावत जावत कहंव, नवा नवा हंसिया के नवा नवा बेंट, नवा नवा हंसिया के नवा नवा बेंट। अवइया साल में अउ पूछ दूहूं दाई ददा हो, त हो जाही दोबारा ये मंच में भेंट, हो जाही दोबारा मंच में भेंट। इही के साथ मोर वाणी ला विराम करत हों। अंतिम भजन, चलो ए बच्चे लोग, चलिए जोरदार ताली के साथ भजन करेंगे। सबसे निवेदन, अभी नहीं, मैं कहूँ ता, बोल राजा रामचंद्र की जय। अब मैं कनेरी वाले मन बर हमेशा, कनेरी वाला मन के ऋणी रहूं भाई, खास तौर पे गुरुजी मन के। अतका सुंदर ढोलक वाला देव, एकर बर मैं तुम्हला पांव पर गुरुदेव सादर, क्योंकि आपके सिखोल लइका हा कन्हारपुरी के पूरा लगभग लगभग अन्य राज्य में भी हमर प्रदीप दास मानिकपुरी जी आपके सहयोग से मैं हृदय से एकर माँ पापा मन ला, वो आपके रजगढ़ माटी ला प्रणाम करत हों कि आपके गांव कनेरी हा मोला प्रदीप जैसे बढ़िया एक सुंदर सरल और सीधा साधा लड़का दे, एकर बर हृदय से एक बार जोरदार ताली हमर प्रदीप भाई बर और एकर माता पिता बर और हमर रामायण मंडली वाले भैया मन बर भी हृदय से धन्यवाद, क्योंकि आपके गांव के रामायण मंडली वाले भैया मन हा नवा नवा लइका सिखा के मोर दे दे और लगभग मोर संग 5 साल से चलत हे, एकर बर धन्यवाद गुरुदेव। तुम्हर आशीर्वाद हमला सदा मिलत रहय। और टीवी आप ला भी हृदय से धन्यवाद। आवन चलन अंतिम बार बोल राजा रामचंद्र की। मैं कहूँ गुरूर तीर मा, अउ आप सब्बो झन ला कहना हे बालोद जिला मा। का कहूँ? अउ ताली बजा कहना हे, ठीक हे? का कहना हे? चलो रेडी। गुरूर तीर मा। कम हे आवाज हा, तुम्हर जनसंख्या बम हे, लेकिन आवाज हा कम हे। सब झन ला कहना हे बालोद जिला मा, ठीक दाई? अउ सब ला ताली बजा कहना हे का? गुरूर तीर मा, वेरी गुड, तू आना भाई। गुरुर तीरे मा, गुरुर तीरे मा हवे कन्हारपुरी गाँव, मया के गाँव, बहिनी के गाँव, सुरता ला मारे बेरा। मया के गाँव, मया के गाँव, सुरता ला मारे बेरा। गुरुर तीरे मा, बालोद जिला मा, गुरुर तीरे मा, बालोद जिला मा, गुरुर तीरे मा हवे कन्हारपुरी गाँव, मया के गाँव, मया के गाँव, सुरता ला मारे बेरा। मया के गाँव, मया के गाँव, सुरता ला मारे बेरा। अरे, अरे, अरे। राम नाम सबला संगी अउ सबला सीताराम राम। अरे हो गे हमर बेरा भइया, चला ना अपन डेरा राम। जय हो। जय महामाया, मोरो मोहबा के भइया रे, अखरा के गुरु बैताल, 64 जुगनी, ये दे पुरखा के भइया रे, भुजा रहे समाय, अइसे गाले ना गा सिया राम, सिया राम। राम हे राम हे राम हे राम हे राम। सिया राम। राम हे राम हे राम हे राम। सिया राम हो राम, सिया राम हो राम, राम भजो सिया राम, गाले ना गा सिया राम। सिया राम हे राम, सिया राम हे राम, राम भजो सिया राम, गाले ना गा सिया राम। अउ जावत जावत एक अउ बात कहि देंव दाई, हमर भाई नंदू बर एक बार जोरदार ताली हो जाए। नंदू सिन्हा जी बर आप हृदय से धन्यवाद, अपन टीम में बहुत दिन तक चले, अउ गौरी बाई बर भी। का बात? अरे, अरे, अरे। फोरे सुपारी बटुरारी रे भइया, अउ फोरे के दुई फोरे, अउ सबो कनेरी वाले मन बइठो ना संगी, राम नाम लूँ मैं हो। राम भजो राम, राम सिया राम, राम भजो राम, राम सिया राम, सिया राम भजो राम, राम सिया राम, सिया राम भजो राम, राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम, सिया राम भजो राम, राम भजो राम, राम सिया राम, राम भजो राम, राम सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम, सिया राम भजो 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 राम। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेन्द्रहारम, सदा वसंतम हृदारविंदे, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। बोलो रे भाई सब संतन की जय।